के रेंगत कहाँ जाथस भाई? अरे मैं फटाका ले जात हँव भाई, दीपावली में नहीं फोड़े एको ठा फटाका, कोई ले जा। मैं हँव पकलू भाई, बज्र फटाका फोड़े बड़े बड़े बम ला। सारा करिया, एक ठा छुरछुरी फटाका ला रहे नहीं सकत, बड़े बड़े बम के बात करथस बे। कई बार ले सकथस सारा पकलू, आसमान मारा तो राती टूट गई। यकीन नहीं आथे तो चल दुकान में, कतका के फटाका ला देख लेबे। चल तो आप देखा था कतका कन फटाका लेबे त सारा बेटा, दुकान में जाके देखिया, हम ले लेबे ना, तो कनपट में मारिया। अरे चल ना, दुकान तो पहले चली तब पता चल जाही। चल। देखा तो संगवारी हो, मोला एकदम गरीब समझ ले। कतका, कतका, कतका फटाका मन? दो बम फटाका है 50 रुपया के एक ठे बेटा, अउ लक्ष्मी फटाका है 1000 के एक ठे। कैसे मुँह फाड़ दे जी करिया बेटा? तोर बाप पुरखा मन 1000 के एक ठे फटाका बेचे है, ऐसे लगत है जाना मन हमन फटाका बिसाए नहीं हन। कैसे रे सारा करिया? पूरा अब्बड़ अकन फटाका आज दीपावली में बहुत फोड़िया की का? हवा टाइट होगे सारा करिया, भाव ला सुनत ता। ले ना ले करिया, ले बहुत होशियारी मारत हे। कनपट ला सेकत हे। कहूँ भाई पकलू भाई बेइज्जती मत करवाना, नहीं ले सकत का छोड़ दे। ले ना ले बे, सारा करिया बहुत दिन मारत हे, अब तोला सेकबेच करिया। मैं नहीं ले सकत पकलू भाई, एको रुपया नहीं धरे मैं, भले तोला अइसने कहत रहे, लहा तू के। चल भागा बे हो ये जगह ले, नंगरा साले हो, फटाका खरीदे आए। ले सारा, मोरो बेइज्जती करवा देते हैं। झन मार पकलू भाई, अब्बड़ पिराथे। बक्सा, अब मैं तोर संग घूमा नहीं, ते मोरो बेइज्जती करवा दे। तो दादा संगवारी हो, फटाका खरीदे आए हे, अउ अपनो बेइज्जती करवा दे, मोरो बेइज्जती करवा दे। संगवारी हो, अब वीडियो पसंद आइस हे तो लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर कर दिहा। धन्यवाद। जावत हन हमन करिया सारा पीठा लेके। सारा भिखारी हो, एक पैसा धरे नहीं है, फटाका खरीदे आए।